देवा ऑफिशियल भालड़ी खेड़ा। कशो काम करां, मैं वाने केऊं घर को धंधो खोल दो आपणे, छड़की ल्यावां, छड़की ल्यावां, आवे तो वाकूं बात करूं मैं। काओ? नहीं मम्मी। हाँ। कई कर रही बैठी बैठी? कई ना कर रही हूँ। अठे अठे बैठो। लाल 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 काई वेरी मारे? लाल लाल न हो री। तो लुगाई दानकी कतराक दन की रो? दानकी तो करनी पड़ी है। मारी बात सुणो। हाँ। बठे हरिपुरा बालाजी ट्रेडिंग वो कंपनी को छड़क्या कोने? वा तो मारा दोस्त की श्री बालाजी ट्रेडिंग कंपनी, हाँ। भीलवाड़ा हरिपुरा चौराहे। हाँ, तो वा तो मारा दोस्त की कंपनी। वाकी वठे चालां आपां, वा लेर आवां, आपणी छड़की लेर आवां, दो छड़क्या लेर आवां। गन्ना की मशीन? हाँ, गन्ना की मशीन। कतरे लेर आणी? दो लेर आवां, एक दो ने के केरी, मैं अकेलो ही। एक तो थे चलाजो, एक आपणो वो आदमी है छोरो, काम कर ले। वा तो लेट मत दे, चाल। चालो, उठो। लड़े झगड़े ही मर जाए। क्या चाय तो मैं देऊँ, लेर आऊँ। अपन दोस्त ने ले। ठीक है। अठी है की? यो अठी तो है हमारे दोस्त। या अठू बस में उतरिया नी होते। तो कंपनी में दोस्त। हैं? हाँ। श्री बालाजी ट्रेडिंग कंपनी। पढ़ने में लिख लो, देख। हाँ। श्री बालाजी ट्रेडिंग कंपनी, भीलवाड़ा हरिपुरा चौराहा। मशीनां मांड मेली वो, गन्ना की मशीन। अठे देख, सेल्फ स्टार्ट भी मशीन मिले। हाँ। और हैंडल लगावा ना, वा भी मिले। हाँ। और जो आपणे कई मशीन खराब है ना, हाँ। वा भी अठे मतलब मिस्त्री है जो ठीक करे। सेठ अठी कन कठी गयो? सेठ तो आपणे दोस्त ने ही बुला लेवां। फोन करो ना। फोन लगाऊं, आजा। राम राम सा। राम राम। राम राम। राम राम सा, राम राम। बस ठीक सा, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। एकदम बढ़िया। ओ, एकदम बढ़िया। तो कठूं आया सा? अरे, मैं आया भालड़ी खेड़ूं। अच्छा। आपणे थे मने जाणो, नहीं जाणो? अरे, वो गे साल वो गन्ने मशीन ले गया, जूही हो गई। हाँ, बराजो, बराजो। बैठो, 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 चाय पियो। ओ, चाय वाला चाय लाइए। मैं भीलवाड़ रे हां, दो ही जणे। अच्छा, हाँ, हाँ। पूरा गन्ना की मशीन उठी चलाता हुई है ना? हाँ, भीलवाड़। हाँ, हाँ। पहले कशां चाल रही मशीन? बढ़िया चाल रही। एक नंबर चाल रही। अच्छा। गल्लो भी बढ़िया एरियो। अच्छा। एक नंबर चाल रही मशीन। अरे यार, तो चाय मंगाई दे। अरे, अरे, चाय पीओ यार। चाय तो रबा देता हो, चाय। मशीन तो आपणी इच्छा हो तो लेव देव, लेकिन चाय का स्वागत पहले। हाँ। पहले चाय पियो। सब भाई साहब खाबो पीबो ना हो। हाँ, बस प्रेम देवो पड़े। कई पछा, कई फर्क पड़ियो आपणे कन वो पहले की इस मशीन कन? देखो, नहीं, नहीं, आपणे तो रोज गाड़ियां बणे और डेली बणे, डेली तैयार और चल जाओ गाड़ियां, सब नयो माल है आपणा लगे। मैं थाको प्याट देख्यो ने यार मैं। हाँ, हाँ। जो अकम लिख मिलियो श्री बालाजी ट्रेडिंग कंपनी। हाँ, हाँ। भीलवाड़ा हरिपुरा चौराया। हाँ। और सेल्फ स्टार्ट भी है? बिल्कुल, सेल्फ स्टार्ट मिल जाए और वो बने सेल्फ की भी मिल जाए, छोटी गाड़ी मिल सेल्फ की नहीं लेणी, अच्छा। सेल्फ स्टार्ट लेणी, लेणी दो एक साथ में। ये तो मिल जाए, तो आज तैयारी माल तो आपने सब। तो लो चलो ना, बता दो ना यार। चाय तो पहले। चाय पीता चला। अच्छा, चाय पीते चला। ला, नारायण की भाई आजा। यो देखो। हाँ, ये। अच्छा, तो यो कुछ सेल्फ स्टार्ट, बना सेल्फ स्टार्ट? यो सेल्फ स्टार्ट बण रियो है, मतलब एकदम बढ़िया गाड़ी बणी, सबसे हेवी महंगी गाड़ी है। या? हाँ, बिल्कुल या। तो यार, सेल्फ का में न बना सेल्फ का में न कई अंतर है? सेल्फ में एक तो चाबी घुमाई और स्टार्ट, और बने सेल्फ में जो हैंडल लगाणो पेड़ी। तो इकी कीमत कई? इकी कीमत 1,45,000। अच्छा, ले ला है? लेणो तो है इसे ने। मैं कशा तने मना की थी कई भी चीज के लिए। 1,45,000 कठू लेना हो? मैं दे देऊँ थाने। तो ये इसके लोन लेनो। लोन न लेऊँ मैं, 1 लाख रुपया मैं देऊँ। पक्की बात? मारी बाई ने कुलाऊँ। वाह, तो तू 1 लाख रुपया तू ले आई, 50,000 की बात है, घरे कह रहा, फाइनल करो। भाभी साहब, 1 लाख 45 में इन फाइनल करना को। तो बस तैयार है सा, कई दिक्कत कोनी। हाई पत्री शाम को दे जाऊं। अच्छा। और अब माने वो हैंडल लगाओ जो भी बता दो। हैंडल लगाओ, चलो। ए नारायण भाई, हाँ। हटाओ, हटाओ। वो तो फाइनल है, यो सेल्फ वालो। हाँ। और यो हैंडल वालो। अच्छा, यो। हाँ, यो। दो ही ले लो। तो दो ही तो लेबा ना आपा। सेल्फ वालो थे चला लीजो। हाँ। बना हैंडल वालो मां वो छोरो चला ली। जो मैं वहां के लार रह जाऊं। थू आकर अंडा कई गई? आओ गल्ला में गड़बड़ी कर देवे, कई मतलब रे, पाणी मिला लेवे, मतलब अपने बढ़िया काम किया रहा तो बढ़िया ग्राहक आए। बढ़िया चीज देवा तो बढ़िया ग्राहक आए। और बार बार आई, बार बार पी। हाँ, अभी सही बात। इकी कई रेट है? यो 1,25,000 को है। वो 1,45,000 को, यो 1,25,000 को। तो दो ही फाइनल कर लो। हाँ, ले ला पता। और शाम को पेमेंट दे दा। ठीक। हाँ, कई दिक्कत कोनी। उधार को काम कोनी भाई साहब, आपणे पेमेंट रोकड़ पीसा दे। और एक चीज और, हाँ। कल ले गया तू, हाँ। कोई प्रॉब्लम हैगी, मैं ना तो जिम्मेदारी कतरा साल की? 1 साल की पूरी। बस 1 साल की? अरे 1.5 साल दबा दीजिए, कोई दिक्कत कोनी, आपणी चीज A1 है। हाँ। इसलिए बराबर गारंटी ले रही है मैंने भी 1.5 साल की, कई दिक्कत कोनी। तो आपणी वा छड़की भी खराब हो रही जो बजे था। हाँ यार भाई साहब, मगर पुरानी था को 1 साल पहले लेन गया, वो अभी मतलब प्रॉब्लम करे, चालती चालती बंद हो जावे। अच्छा। घड़ीक धक्को लगाणो पड़े, घड़ीक धक्को लगे कोनी, घरे घेर चटक जावे। कड़ेक टायर में हवा निकल जावे, चालता चालता पंचर हो जावे, कांटा लाग जावे, असां की प्रॉब्लम घणी है। करजो, काले अगर आपने टाइम मिल जावे, हाँ। तो काले ले आजो, घंटा डेढ़ 2 घंटा जो भी लागे आपने कंप्लीट कर हाथों हाथ ही दे देवां। पक्की बात? बिल्कुल पेटेंट। वाले चल। किसो भाई तैयार के? थाने न्याव तो पछे। हाँ, मिस्त्री बता दो नी यार, वाने पछे के। थाने न्याव तो पछे वाने क्या हाथ के बहुत सही रेवे, मां को मला दो। अरे मिस्त्री जी गोली गेट आपणे ढंगू के काम चाह रियो आपणे तो। ये मिस्त्री साहब, राम राम सा। अरे यार, आप तो पहली मिलिया तका यार एक। हाँ, मिलिया तका, मिलिया। रात ने होटल पर चाय पी थी, हैं? मेळा मिलिया। हाँ, मेळा में। मेळा मिलिया था। अपन पानी पूरी खिलाया। हाँ, हाँ। तो आपणे मशीन की बात करो डायरेक्ट। कणी जाण आपणे मशीन है। हाँ जी। जाण पहचान तो अपन जाणे ना। हाँ, वाह, लो। हाँ जी साहब। मां काले हाँ। आपणे गन्ना की मशीन है। हाँ। चालती चालती बंद हो जावे। अच्छा। धक्को लगाओ, धक्को लागे कोनी। अच्छा। धक्को लगाने स्टार्ट करे तो पाछी बंद हो जावे। अच्छा। और रोड पे लेन जाए तो पंचर हो जावे। अच्छा। और चालती चालती हवा निकल जावे। अच्छा। और सब प्रॉब्लम ठीक करनी। तो आप कल आ जाइयो, पधार जाइयो आप। और एक प्रॉब्लम या जोरदार की। हाँ जी। टायर का में हवा भरा, टायर का में हवा निकल जावे। वो सब कंप्लीट कर देंगे, आप गाड़ी ले आना कल। हाँ। हम कंप्लीट करके दे देंगे। पक्की बात? पक्की बात। ले चाले नारायण की मम्मी। नारायण की मम्मी। हाँ। आपणे मतलब दुई गन्ना की मशीन तो फाइनल लेगी। हाँ। पैसा भी शाम को दे दियो वहाँ। हाँ। पण या कने एक सुविधा और है कन कोना? पूछ लो। मशीन ने कठूं लेन जावा तो कोई प्रॉब्लम है? मां बाने ले जाबो छावा, जैसे हाँ। महाराष्ट्र है, कर्नाटक है, गुजरात है, एमपी है। एमपी कठे भी ले जा सका, तो पछे थाके कई सुविधा है? सब जगह भेज देवां, अपन के जीएसटी फर्म है। थाका ना क्या? बिल्कुल जीएसटी फर्म। थाकी गारंटी? मां की गारंटी, पक्को बिल बनार भेज देवां और माल आपके हैदराबाद ले जाओ, कर्नाटक ले जाओ, बेंगलोर, कलकत्ता, कठे भी ले जाओ, ट्रांसपोर्ट खर्चो आपको लागी, माल गारंटी बना भेज दिया। बेजी ने कह रिया। हाँ, हाँ। वे अहमदाबाद ले जाई। अच्छा, वो एक तो वे ले जाने, एक आपणे। हाँ। आपणे भी महाराष्ट्र चलाणो ना। हाँ, तो एक आपा ले चालो भाई। तो खर्चो माने भुगतणो पड़े, भेजबा की जिम्मेदारी आपकी रही। बिल्कुल, आपके घर पे पहुंच जाएगी गाड़ी। वा तो कागज बांडा लिखो, कागज बांडा छापो और मारा नाम बिल बणो। चलो ठीक हो। आ जाओ। है ना?